जय जोहार संगी हो, मैं डॉक्टर पुनीत सोनकर, अउ आप मन देखत रहो उतलंघा न्यूज़। उतलंघा न्यूज़ के सेगमेंट में हमन अलग-अलग शख्सियत मन ले भेंट करात रहथन। आज हमन ह चुनावी रणनीति में, चुनावी रंग में रंगे हे पूरा छत्तीसगढ़ ह। ये बीच में परिचर्चा करबो छत्तीसगढ़ के वरिष्ठ पत्रकार तपेश जैन जी ले, अउ जानबो चुनावी एनालिसिस के बारे में कि का-का उदिम करे हे, अउ का-का हो सकत हे संभावना, अउ का-का हे छत्तीसगढ़ में कांग्रेस भाजपा के गढ़ में। कोन बाजी मारही, कोन हारही, कोन जीतही, ये सब्बो बात ला लेके फोरिया के बात करबो। तो आओ संगी मन, बात करबो तपेश जैन जी से। तपेश जैन जी, आपके जय जोहार संगवारी मन सबला, जय जोहार। और धनतेरस के दिन हवे, सबला बहुत धन बरसे, ये मैं प्रार्थना करता हूँ। ओकर बाद में लक्ष्मी पूजन की पूजा भी करबो हमन मन। लक्ष्मी आप मन सबके घर में आए, ये नेवता देवत हूँ लक्ष्मी माता ला। तपेश भैया, संगे संग हम आपसे एक सवाल करना चाहबो कि अभी छत्तीसगढ़ में चुनावी माहौल हे, ये में अभी हमर प्रथम चरण के चुनाव में बस्तर पूरा संभाग हो गए, 20 सीट में मतदान हो गए हे, ये में आपके का एनालिसिस जाथे, ओला जानतेन पहली। देखो, ऐसे है गुरुजी कि बड़ा कठिन सवाल है वैसे तो, का होही का नहीं होही करके, लेकिन एक बार लगथे मोला कि जैसे कि अभी कांग्रेस के गढ़ है छत्तीसगढ़, पहले भी रहिसे, 1-2 परसेंट से आगे पीछे 15 साल में होइस हे, लेकिन कांग्रेस के यहाँ मजबूती बहुत है, ओकर आधार बहुत है। और पहले भी जो रहिसे 2003 के बाद में जो चुनाव होइस, तो अजीत जोगी के वैसे तो 70 सीट के ओकर कहानी रहिसे, लेकिन एक छोटा सा घटना ने ओकर पूरा का पूरा गड़बड़ कर दिस और बीजेपी ला अवसर मिल गिस यहाँ आए के। वरना बीजेपी भी ये मानत रहिसे कि छत्तीसगढ़ हमारा हाथ में नहीं है और छत्तीसगढ़ में काबर कि आदिवासी मन और पिछड़े मन और बहुत सारा जो है वो ओखर परंपरागत वोट हवे। लेकिन 15 साल निकल गइस, ओकर बाद में 2008 में भी और 2013 में भी कुछ गड़बड़ हो गइस, एकर सेती वो नहीं आ पाइस, फिर 18 में आइस हे। अभी जो मौजूदा चुनाव है, जैसे लगथे, बहुत सारा चीज़ें हैं। एक ईडी के यहाँ पे प्रवेश हुए और ईडी की वजह से बहुत सारा मामला, एक मास्टर स्ट्रोक भी आइस। मास्टर स्ट्रोक आए के बाद में फिर लेकिन गड़बड़ ये हो गइस कि शुभम सोनी के जो आइस है वीडियो, वो हा बहुत सारा कहानी फिर से चेंज कर दिस। पहले हमन मन लगत रहिसे कि यार ये जो 508 करोड़ के बात करत हे, ओमा दम होही। लेकिन अब शुभम सोनी खुद बोलथे कि मैं मालिक हूँ। अभी तक हमन मन सौरभ चंद्राकर और रवि उप्पल ला मालिक मानत रहे। अब ये चेंज हो गइस और ओकर बाद में जो पैसा पकड़ाइस 5 करोड़ के, ओकर बाद में ओमा बीजेपी के भूमिका आ गइस कि बृजमोहन अग्रवाल जो है, रायपुर वाला नो है, अमर अग्रवाल के भाई है, मालिक है, मालिक से पूछताछ नहीं होत है। जनता सीधा सीधा ये सवाल करत है कि यार मालिक के इन्वॉल्वमेंट के बगैर नौकर के बाद में कैसे पैसा आइस? तो बात ये रहिसे कि बीजेपी ह अपन मामला में खुद लगथे मोला कि गड़बड़ा गिस और खुद ही अपन जाल में फंस गिस। मास्टर स्ट्रोक रहिसे 12 सीट और राजनांदगांव नक्सल बेल्ट के जो क्षेत्र है, आठ सीट ओकर पास में, ओमा भी एक बड़ा मुद्दा कवर्धा में बीजेपी के पास में हिंदू मुस्लिम वाला मामला आ गिस रहिसे और येला तूल दे के प्रयास करे बर कोशिश करे हे। और उधर हालांकि अभी चुनाव नहीं होइस हे बिरनपुर के भी, लेकिन वो बहुत सारा मुद्दा प्रभावित करत है। मोला लगथे कि बड़ा फाइट जो है कठिन है। मैं हाँ, जो अपन कह सकथन कि अभी जो 20 विधानसभा में जो चुनाव होइस हे बस्तर संभाग वाला, हाँ। बस्तर डिवीजन वाला, ओमे कतका सीट कांग्रेस ला सकथे, का अनुमान का है आप मन के? मैं डिप्लोमेटिक जवाब दे के बगैर सीधा सीधा जवाब दूँ अगर, तो मोला लगथे कि सात से आठ सीटें कांग्रेस की आ सकत हैं वहाँ पर। बहुत जोर मारही तो 10 भी हो सकत है। काबर कि बीजेपी के पास में जो इवेंट मैनेजमेंट कंपनी आ गिस है, वो ह चुनाव लोकल कार्यकर्ता बड़ा परेशान है और ओला महत्व नहीं मिलत है। अब कंपनी के पास में इवेंट चले गए है और इवेंट जैसे वो ट्रीट करत है, तो ओमा थोड़ा सा गड़बड़ होइस हे, मोला लगथे कि एकर सेती गड़बड़ होने की वजह से। और पहले सुधीर जैन साहब हैं वहाँ पे नवभारत के, ओकर से बात चलत रहिस हे मोर जगदलपुर में, तो वो बतात रहिस हे कि जो विकास काम है, सड़क के जो काम है, कांग्रेस सरकार में अभी बहुत ज़्यादा होइस हे। अभी नक्सली मन ला जो है थोड़ा सा अंदर धकेलिस हे कांग्रेस सरकार ह, और बैकफुट में आइस हे वो, ओखर भी प्रभाव और जो काम होइस हे, ओखर भी प्रभाव लगथे। थोड़ा बहुत टिकट के आगे पीछे होइस हे, रेखचंद जैन के टिकट काट दिस जगदलपुर में, किरण देव ला लेके आइस हे, नवा चेहरा है, थोड़ा सा ज़्यादा है, तो एक आध दो सीटें प्रभावित कर सकत हे। मोहन मरकाम भी पहले यहाँ के रहिस हे, प्रदेश के एक चेहरा बन गइस हे, बढ़िया चेहरा बन गइस हे। तो मोला सात आठ सीट के अनुमान लगथे कि चार से पाँच सीटें बीजेपी के पास में, टू the Frank, अगर डिप्लोमेटिक जवाब नहीं दूँ कि सीधा सीधा बात करूँ अगर मैं। और इधर भी रमन सिंह हो सकत हे कि बड़ा चेहरा है, एकर सेती और गिरीश देवांगन थोड़ा सा आगे पीछे हो गई, इस जैसे मामला बनही। लेकिन यहाँ पे भी जो आठ सीट हैं, ओमा भी मतलब लगता है कि चार पाँच सीटें कांग्रेस के पास में टफ, अगर मांगे 50-50 परसेंट भी, तो ये स्थिति मोला दिखथे 20 सीटों में। अभी ओकर बाद अवइया दिन में चुनाव है, 17 नवंबर के पूरा छत्तीसगढ़ में जो द्वितीय चरण के चुनाव है, ये में करीब 70 सीट के चुनाव होना है। तो ये में अभी का स्थिति लगत है या का स्टैंड है कि कांग्रेस की सरकार रही कि बीजेपी के, कि या का कर सकथे मन ह, एकर बारे में अपन बता दो। चुनाव हा कहिथे, अजीत जोगी के ला याद करता हूँ, वैसे विद्वान आदमी, बहुत सारा बातचीत होथे। लोकतंत्र में, डेमोक्रेसी में रोज ग्राफ पॉलिटिकल पार्टी के घटते बढ़ते रहिथे। कल रायपुर में एक घटना हुईस, अब वो घटना के पीछे का वजह है, कैसे चीज़ें हैं, वो अलग तरीके के मामला बनिस। अभी 4-5 दिन अउ है। वैसे तो कांग्रेस के पास में अपन आधार है कि ओकर जो घोषणा पत्र है, कर्ज माफ़ी, अभी भी ओकर मास्टर स्ट्रोक है कि कर्ज माफ़ी के बाद जो है बीजेपी नहीं करिस हे और कांग्रेस का कर्ज माफ़ी के, किसान मन के कर्ज माफ़ी के बाद कर दिस हे। हालांकि धान खरीदी में 100 रुपया ज़्यादा देत हे और महतारी वंदन योजना बीजेपी ने प्रस्तुत करिस हे, कांग्रेस ने नहीं करिस हे। लेकिन सिलेंडर के बात है तो गरीब मन ला देथे बीजेपी, ये सब ला देथे कांग्रेस हा। अउ बहुत सारा चीज़ है, पढ़ाई लिखाई के बात है, पहली कक्षा से लेकर घोषणा पत्र में आवो तो घोषणा पत्र में बहुत सारा बात है, जैसे बीजेपी के घोषणा पत्र है कि पुराना 2 साल के भी चुनाव के जो बोनस रहिसे, ओला भी देबो कहना है। अब का है कि बीती बिसार दे वाला कहानी है, वो 17-18 के भी बात करत है कि देहूँ करके, लेकिन जनता के भरोसा बड़ा कठिन काम है। जैसे बार बार ये बोलते हैं, मैं कहीं कांग्रेस और बीजेपी के नहीं हूँ, लेकिन एक सीधा सीधा सच्चा सच्चा बात करे के प्रयास करे के बात करूँ तो 17-18 के बोनस दे के बात करत है ये मन, तो पहली काबर नहीं दिस भैया जब सरकार रहिस हे? जनता सवाल तो कर सकत है, पूछ सकत है, अच्छा लगे बुरा लगे अपन जगह में है। चुनाव के रिजल्ट का आही, अब वो तो पिछले बार हमन मन मीडिया भी का बोला नहीं रहिस हे कि कांग्रेस आही, लेकिन कांग्रेस के अतेक सीट मिल गई, सब कांग्रेस के खुद के उम्मीद नहीं रहिस हे कि अतेक बम्फार वोट मिल जाही और आ जाही। का जनता के मन में है वो आखिरी दिन में ही तय होथे। वो तो पिछले टाइम में बीजेपी के टाइम पे एक लहर हो गई रहिस हे कि बीजेपी ला हटाना है कहिके। तो अब अभी वो मन के 13 मन के जो फिर से सीट दे दिस टिकट, हमन मन जब घूमतन ना, हमन मन के पास में फीडबैक आथे, वो 13 मन ला फिर दे दिस, जेन ला हराए रहिस हे, पार्टी के कार्यकर्ता हराए रहिस हे। हमन मन एक बात बोलत रहिस हे पुनीत भैया कि यहाँ पर जो भी पार्टी आथे सत्ता में, वोला कोई दूसर पार्टी नहीं हराथे। मतलब कांग्रेस ला कांग्रेस हा ही हराइस हे तीन चुनाव में। और पिछले बार हमन मन देखेन कि बीजेपी खुद नहीं हारिस हे, कांग्रेस खुद नहीं जीतिस हे, बीजेपी के मन हा काम नहीं करिस, बीजेपी के कार्यकर्ता नाराज हो गिस, वो मन के काम नहीं होत रहिस हे, तो बीजेपी ला बीजेपी ही हराइस। अब कांग्रेस हा का करिस हे, अभी बहुत सारा बागी भी है, अजीत कुकरेजा बागी है यहाँ से, और गोरेलाल बर्मन बागी है वहाँ से, तो बहुत जन बागी भी है। वो का फैक्टर करिस, काखर वोट काटी, वो भी देखे बर पड़ही। तो कांग्रेस अभी हारी ही ना, तो सिर्फ अपन वजह से हारी। कांग्रेस के कार्यकर्ता, कांग्रेस के नेता, वो मगर पीछे में कौन काखर पीछे में लगी है। विनय जायसवाल के आज बात करत रहिस हे, टिकट नहीं मिलिस, ग्रामीण के प्रभारी बना दिस हे, अपन मन ला बोलथे वैसे तो off the record, on the record सब चलथे कि यार बीजेपी में प्रवेश करा दे हे। तो बहुत सारा चीज़ें कौन का करही, ओला देखे बर पड़ही कि का इफेक्ट आही कि नहीं आही, टू the point. मतलब क्लियरिटी के साथ में, कोई ऐसे नहीं कि यार लल्लो चप्पो करो कि ये पार्टी के है, वो फलाना पार्टी के, ढिकाना पार्टी के है, ऐसे और वैसे है। का कि चुनाव के बेरा में पत्रकार ला, पत्रकार के जो धर्म होथे वो स्पष्ट होथे और ठीक ठीक बात, और ओकर पास में मैसेज भी जाए कि भैया अभी ठीक करना है तो ठीक कर लो, ठीक करना है तो ठीक कर लो। तो ठीक कैसे कर सकत हन? अपन नेता मन ला, अपन कार्यकर्ता मन ला, जौन पार्टी ह संतुष्ट ज़्यादा करही, ओकर साथ में लेके चलही। पहले 20 वाले में बताया हूँ मैं कि इवेंट कंपनी आ गिस, और इवेंट कंपनी ह जैसे डायरेक्शन देथे बीजेपी के साथ में वैसे चलथे, तो ये इवेंट नो है। जनता के मर्म वो का जानी। दिल्ली बम्बई के लोगन मन ला वीडियो बनाए बर बोलबे तैं, और पुनीत सोनकर ला छोड़ देबे, तो कैसे बनही? ऐसे नहीं बनही ना। वो जानथे का धर्म हे, का मर्म हे और का ओखर जनता के बीच में हे, वो जो सलाह दिही, वो ओकर से बेहतर सलाह दिही। मोर अपन विचार हे ये, और ठोक बजा के बोलत हूँ मैं। संगियो, देखियो कि अलग-अलग राय आथे सबो पार्टी के बारे में कि कौन सा भीतरघात के शिकार होही, कि कौन ह नहीं होय, कि का-का हो सकथे और का-का रंग रंग सकथे। त अइसने जमे रहो हमर उतलंघा न्यूज़ के संग और देखत रहो आप मन सब झन उतलंघा न्यूज़ ला। हमन ला दो बिदागरी। जय जोहार।